सैनी, छोरी का तो बाप सै दारू पीवै है, माँ सै कोनी। हाँ, न्यू बालक सुथरा है, पढ़्या लिख्या। क्या में चाहिए माँ हमने? अरे जो संस्कार और गुण हमने भरणे सै, ठीक है, हमने क्या में चाहिए है माँ बाबू? बाप भी ना हो जब भी हमने कुछ ना था, हमने चाहिए बस गरीब घर की कोई इस घर में आ जा, पाँ टेक दे अपना, बस म्हारे पूरे। तो बस भी तो। सूधी भी हो, कदे हो वा गरीब घर की तेज लूट के खा ए, मैं न्यू घूमूं, मैं बोल कोई ना जमा। बस, ये देख के आया तू, के मैं तो देख के आया होगा, जिंदगी में एक काम तो बढ़िया करेगा, आज तो इसने को करे ना। हांड फिर के पूछताछ करे बाबू, जब तो बेरा पाटै मुंह में बोल सकना है। ए, सारा हांड्या हूँ, सारा बुझी है। अर सैनी तन्ने कही थी ना, न्यू की न्यू बात सै। तेरे कहे तै बाहर मड़ा भी कोनी ना। मैं तो उड़ै जो यारे प्यारे थे एक दो मेरे, उन तै बात कर ली, तसल्ली कर ली। न्यू बोले जी छोरी तो न्यू समझ लो गऊ सै। फिर तो बढ़िया है, जो सारी बात साची है तो करे दो रिश्ता पक्का। धोरै बैठा है, फिर भी ध्यान तै कोई बात सुन नहीं सकता। बाबू के कहण लाग रहा है, रिश्ता पक्का कराया, तेरी सलाह की जरूरत कोन्या। माँ की परमिशन बिना? देख ले रे, इब भी कोन डटता माँ। बाबू माँ ने बता के घाल्या था कि किसा घर टोहणा है अर के करणा है। इन्हें क्यूकर समझा अर कौन समझावै, आड़ू सै नरा। के बात है? बेटा, जाओ था के नौकरी पे? हाँ, जाओ। मैं न्यू कहूँ थी, तेरे ती ना छोरी देख ली सै, रिश्ता पक्का कराया तेरा बाबू। रिश्ता पक्का भी कर दिया माँ? और तेरे बाबू ने सोच समझ के तो करया सै। ठीक सै माँ, कोई बात कोनी, जो थामने अच्छा लागे, देख लियो। देखणा के, बस ये गेड़्या में देखना, लेके आणी सै। या तो सही माँ। वो तो ठीक ठाक होगी ना? भाई कति ठीक सै, और आगले देखण कोन्या आवे, सारी बात बाबू ने बता दी, तेरी फोटो दिखा दी कि म्हारा छोरा सुथरा है, नौकरी लाग रहा है। नौकरी लाग रहा सै, अर 1 लाख तै ऊपर ये तनख्वाह सै इसकी, सारी बता दी, सारी खोल हो रही है बेटा, तन्ने तो कुछ भी सोचने की जरूरत कोन्या। तेरे ही पसंद होगी ना? बेटा, किसी बात करे है, पसंद सै मेरा, जब तक कहूँ सूं। किसी बात करे है, तेरी माँ तै ऊपर होए कोई काम करे अपन आज ताईं? ठीक सै बाबू, कोई बात कोनी। जब मेरी माँ ने डन कर दी, तो अपना क्या दिक्कत होती फिर? बेटा, मैंने कहा एक बार तो भी देख। के बोला है तू, हैं? उसका के देखना हुआ है? मन्ने तू देखा था, हैं? मंड दिया। सही कहण लाग रही है बाबू माँ, और गरीब परिवार की बेटी तो अच्छी ही पाओगी। ठीक है बेटा, तू काम संभाल और चिंता ना करिए, सुथरी बताण लाग रहा तेरा बाबू। के बकता था तू, हैं? ना, किमे कोनी कहता। नहीं, जबान ना खोले ना, तने बढ़िया बात करनी थी, खोल्या कर बस, ना तो है ना आंगली लाके ना बैठ जाया कर बस। ठीक है सर। ठीक सै। ओ, मैं न्यू कहूँ था डांगरां ने पानी प्या आऊं। मेरे तै बूझ के प्याओगा? प्या आ, टाइम हो रहा है, कोडाणा हो रहा। जाऊं। उन और ले जाइयो के बैठा दिहाड़ी बजागा, जा। तो मेरे तो नीरण की बारी थी आज। वो फिर आ रहा, मिला दिए उनका आगे, बाबू पानी पियाओ जाबे। ई ना, वो तेरे बटे उन्होंने तो कहते रोटी भी बनानी थी। कौन बनाओगा? ना तू बनाओ, ना मैं बनाऊं। तो माँ आवेगा जब कह दूंगी। कह दी इतना भूखे मरा, जा चाय की घूंट प्या दे। माँ तो मन्ने बनानी ही पड़ेगी। गया एक तो बाहर ना मार दियो मैं रुक्का। मार दे रुक्का। अरे किस तरह बैठ्या भड़क में? रवि। हाँ। आ जा भाई। क्या टेंशन हो गई? अरे के टेंशन होती है, इस दुनिया का कोनी बेरा पड़ता। अक पीसा पाछे इतने पागल हो जाए हैं। यार, तन्ने दुनिया का के करना है? अपना काम तै मतलब राख वैसे। हाँ, दुनिया तो बोली सै। दुनिया बोली कोनी यार, मेरी माँ भी घणी बोली है। मेरा रिश्ता पक्का कर दिया। बड़ी अच्छी बात है तो। अगले तो एक के बार कही थी, अक छोरा लाख रुपये कमावै सै, उन्ना मैं देख्या भी कोनी, उस तै पहला कर दी। पहला देख रख्या होगा, पागल है। यार, तू किसी बात करण लाग रहा रवि? मैं तेरे तै झूठ थोड़ी ना बोलूँ हूँ, जो बात सै वाए तो बताण लाग रहा हूँ। अरे तन्ने तो खुश होना चाहिए, अगले तन्ने बिना देखे पसंद करगे। अरे तेरा तो फायदा होया है, नुकसान थोड़ा है किमे। रवि भाई, बात फायदे नुकसान की कोनी। आपां बाजार में चले जावां हाँ, घड़ा खरीदण लाग जावां, उसने बजा के देखांगे, यो थोथा सै के ठीक सै। अरे या तो सात पीढ़ी की नीम धरी जा भाई। अरे तेरी बात या तो ठीक सै, इब घड़ा आली के बात आगी यार, ये तो बहू का मैटर सै। अरे तन्ने छोरी देख ली, तन्ने पसंद सै कोनी? तो वही तो कहण लाग रहा हूँ यार, मैं के इंग्लिश में बोलण लाग रह्या हूँ, तेरे समझ में कोनी आवे। बेरा ना यार, तू तो घुमा फिरा के बोलण लाग रह्या सै। मैं तो तेरे तै न्यू पूछण लाग रह्या, तन्ने देख ली के छोरी फोटो? मन्ने किमे कोनी देख्या रवि भाई। फिर तन्ने आंटी पे विश्वास होगा, आंटी पे तो। जो मेरे माँ बाप फैसला कर दे हैं ना, वा ए माननी पड़े मन्ने तो भाई। फिर माननी पड़े है तो फिर जरूरत के रहगी यार? का रिश्ता किसा ए करो ही वे, माँ बाबू गलत थोड़ा ए करेंगे। कोई बात कोनी, चल ठीक सै, परला ऑफिस में जाके आऊँ मैं। तू भुंडा मुंह करके जागा, फिर ओड़ा मालक भी दौड़कावैगा तन्ने। देख, ये गंठी बढ़िया लागै ना मेरे गले में। एक नंबर की लाग रही है। और ये बाल और पहर लूं तो किसे लागेंगे। ये तो कति जुल्म ढा रहे हैं। मेरे कानी थोबड़ा करके तो देखता भी कोनी, दूर दूर तै न्यू बताण लाग रहा है के किसा लागे है। इस डबिया में देख लिए थे मैं तो, मुझे तो देख लिया था वैसे ही जचेंगे। अच्छा, एक बात बता मेरे ताई। हाँ। तेरी माँ है ना, इतनी लोभण लुगाई और इतनी स्याणी लुगाई, एक गरीब घर की बहू किस तरह ल्या रहा राहुल का? ओ पागल, न्यू बता, राहुल कितनी तनख्वाह लेवे है? 1 लाख, कुछ अलग भी मिल जाते हो थोड़े बहुत। और जै किसे अमीर घर की आगी और एक एक रुपये का हिसाब राखण लाग गई, तो के तो माँ के हाथ लागेगा और के वा आपां नै उरे रहण देगी? घर तै काढे पावैगी, सारी चौधर हाथ में तै खुस जावैगी। अच्छा, तो यो कारण था। कसूती स्याणी है तेरी माँ भी और सेती तू भी। जब मैं तो कह्या करूँ कि मैं थोड़ी घणी स्याणपत तू भी सीख ले, म्हारे तै काम आवे। 24 घंटे पागलां आली बात करे जावे। डांगरां की ठाणा में रखोगे तो कित तै स्याणपत सीखूंगा? अच्छा, बेड पे बैठा दूं तने, बटेऊ की ढाल पूज ल्यूं? सूं तो तेरा बटेऊ ए। फिर मेरा ही तो बटेऊ रह रहा है ससुराल में, है ना? 2 दिन ती फालतू बटेऊ रुक जा ना, तो बटेऊ वाली इज्जत ना होया करे। ठीक सै, दे ले ताने। घर जमाई रह गया तो कति मोल लेण ना हो गए हैं। फिर घर जमाई रह गया तो काम तो करना ही पड़ेगा। के बात, थारे घर ना होए तो ना कराई तू? करण तो लाग रहा स्याणी, तेरे कुर्ते तो मैं समेटू हूँ। फिर एक बात बता और, जे राहुल नै इस बात का बेरा पाट गया कि थारी या प्लानिंग है, फिर? इब तू मन्ने न्यू बता। हाँ। राहुल ने कौन बतावैगा? कोई ना बतावै। तो फिर क्यूकर बेरा पाटेगा? और माँ ने तू इतनी पागल लगा रहा है कि वा जो खेल खेलै है, उसका किसी दूसरे बंदे ने बेरा पाट जा। सही है, एक पंथ हर दो काज, कसूता काम सुलटाया तेरी माँ ने। ओहो, आज तो घणा ही ज्ञान भरया है। कसूती कहाणी कहणी जाणे है तू भी। पढ़ोड़ा था 10वीं क्लास में, मुहावरा याद आ गया। महान काम कर दिया, बेरा पाट गया मन्ने 10वीं तक ही पढ़ रहा है। जै फालतू पढ़ लेवे तो मेरे सिर में ना खड्डे कर देवे। सिर में खड्डे क्या तो करूँ यार, कसी ले बैठा हूँ मैं। मैं न्यू कहूँ, इन लत्तां की तह कर दे सुथरी ढाल, देख ले क्यूकर बगण लाग रहा है। दाऊ सेट करया है यो, ये खिंडा बिंडा नीचे तो मैं क्या करूँ इसका? अरे देख। साड़ी है वा? साड़ी नीचली सै, ऊपरली ना है। और ये मटर मंगा के धर दिए, खाए भी नहीं। मैं खा लूंगा एक दो। तू खा पहला। पहले मैं खाऊं। हाथ ना लगा दिए, आच्छी ढाल बेरा है। जो चीज मैं मेरे खाण खातर मंगाऊं ने, किसे ने कोन दिया करूं। स्याणी, तूने खुद ने बोल्या, पहला तू खा। ये भी एकदम नाटकी। तू मेरी आवाज ते नू कोनी समझता कि मैं किस बड़ बोलण लाग रही हूँ? इतना दिमाग होवा ना, तो तेरे गेल ब्याह कराऊं मार के। के कहण लाग रहा है? मजाक। मेरी गेल ब्याह करवा पछता रहा है। मजाक करूं। मारे टुकड़ा में पड़ रहा है तू। तो स्याणी, मजाक करूं हूँ, मजाक भी नहीं कर सकता। तेरे पति देव हूँ, इतना तो होगा मेरा भी। जाता रह, माथा खराब ना करे। अच्छा। मेरी आंखें की शामी ना दिख जाइए। देख, एक बात और बता, कहनी थी। ये देख, काल रोटी पोई ना, हाथ जल गया, देख कितना बड़ा फुल हो रहा है। फिर के करूं? अच्छा, तू पो ले के माँ पो लेगी? मारूं माँ ने रुक्का इब्बे। पागल सै, माँ ने रुक्का। मरवा देगी मन्ने, जी काट देगी मेरा। चला जा तू। फिर भी मैं पो लूंगा, तू, मैं पो लूंगा, हाँ, आँख ना काट दे। बाड़ का भी नाश ठा रख्या है। तो उरे लाग रही है, मैं सारा घर में देख्या, मेरे निकल गई। के आग लागी, के जी सुक्के के जा सै तेरा मेरे बिना? अरे जी सुक्कण की बात कोनी, मन्ने को सावित्री का फोन आया था, न्यू कहती भाई आसंग सी कोनी यार, आ जांदा, मिल जांदा। फिर झाड़ू पोछा कर रहा घोड़ा तू, हैं? क्या थी? 2-4 दिन पहला आड़े गड़ रही थी, जब तो वह ठीक ठाक थी। अरे न्यू छोरी है, आसंग कोनी तो मिल के आना तो जरूरी हो। फिर फोन पे बेरे ले ले, ये फोन के हुए थोड़ा है, लितरे को जमगा ले हांडे जाओ तुम। यानी फोन पे इसी बात होया करे, एक आमी स्यामी बैठे दो रहे, दुख सुख की बतलावे, सौ बात हो है। घणा है ना, ये मीठे ने देख के ना राळ मत गेरा कर के तू झोला ठा के ना, अरे लुगाइयां के काम होया करे झोला ठा के ना तीसरे दिन अपने घर ना जाण के। तू कर रहा हो काम भाण के, के दिक्कत सै तन्ने, मेरे नू बता दे, काम तै मत टळ्या कर तू। काम तै कोनी टलदा, और बल्कि मैं तो न्यू सोचूं था तू भी चाल पड़े, छोरी ने मिल आवे। ये ब्याह में आई ना रही थी, हैं? क्यां ती थूक पे लोण लाग रहा है, कित्ते कोनी जाणा। तेरी भाण ने तो ओड्डे चाहिए, ये ब्याह में आ री थी, कै तिल तै ईब कर दी, हैं? कितने तो रुपया लेगी, ये फिर बीमार का बहाना हो गया, ये फिर नू सोचा है भाई आ जाएगा कि मैं दे जाएगा उसके पूरे। अरे सारी जिंदगी म्हारे टुकड़्यां पे पळेगी के? अरे फिर छोरी छापरी ने देणा लेणा तो होया ही करे है। तो टाइम सिर होया करे, कोई मौके होया करे, ये मौका था ब्याह का, दे दिए, हैं? इब तो तू नू करे, इस आड़े बैठा ले तेरी भाण ने, ठीक है? किसी बात करे है, बालकां आली हो रही है, बहू बेटे आली हो रही है, आड़ै कुकर बैठेगी वा? फिर दूसरे तीसरे दिन भाई धोरै फोन बड़ा खुड़का दे, "आजा भाई मिलण ती, मैं तो बीमार हो रही हूँ, आज मेरे पाँ दुखै सै।" तब क्या होगा कि तू के पाँ, घेटी में गूठा ही क्यों ना दे दे तू? कौन भाई होगा जो अपनी भाण ने मार देगा? फिर तू बन जाए एका दे तो। रहण दे, मैं तो छोरी का जाण की टाल कर दूंगा। उल्टी भी क्यों बोल्या करे? फिर तन्ने पहला तै नू बेरा था अक या हाँ कोनी भरे, तो के करण आया था तू आड़े? सैनी, घर आए एकला जी कोनी लाग्या तेरे बिना। अरे, इब अपनी भाण कै जा था रे, जब क्यूकर तेरा जी लाग जा रे, हैं? तो मैं कहण लग रहा, तन्ने भी गेल लेके जाऊं है। हाथ जुड़ा ले, ठीक है। अरे नहीं, बाड़ ने ठीक करवा दे, यो मींह बरसण ने हो रहा है, ये सुक्की लाकड़ी सै, इन्हें तो घर में गेर लेंगे, ठीक है। अरे ना, दूसरी कटवा दिए। तो नू कहती वो ढासरे लेणे खेत में, तो वे ले आऊं, इन्हें तो पड़े रहण दे, आड़े पड़ी है कोई। ढासरे आले सै, ठीक है, बस सुक्के कोनी सै वे। मैं नू कहूं था, लो उठा ले जाएंगे, देखदी कोनी सवेरे भरोटी की भरोटी आवे है। फिर ये भाण कै जाण की कहर लाग रहा, तन्ने काम कोनी दिखा था के घर में कितने काम सै, हैं? ये अड्डे सड्डे मत लाया कर मेरे आगे, ये चिकनी चुकड़ी बात ना तेरी, मैं कोनी आऊं। चल ठीक है भाई, तो मैं तो बाड़ करवा दूंगा, ठीक है? हाँ, इन्हें तो ठवा दे, ये तो चूल्हे आगे उड़ै पड़ जाएंगे एक ओड़ ने, ठीक है, वो घेर में गेर दे इन्हें ठा के ने, और आड़े बाड़ ने ये कटवा के ने, ये देख, ये बड़बेरी की, ये परे ने किक्कर खड़ी, इन्हें कटवा के गिरवा दे। ठीक सै। और उन्हें बुला लिए, वो जमाई ने, वो के काम आओगा आड़े? टूक ढूसे जा बैठा बैठा, फ्री का खाना मिल रहा है उसने भी। वो बटेऊ है, बटेऊ काम करेगा क्या? तू किसे का बटेऊ कोनी, तू मेरा बटेऊ कोनी के? हैं? काम कौन करेगा आड़े? अबे तो अपने घर आए, हाँ। फिर वो की के घर आए हैं? अपना है तो मान के रहता होगा, रवा है कि नहीं रवा है? हाँ। फिर अपने घर काम करने में के शर्म है? तो तन्ने ले चलूंगी मेरे घर ने, तू कर लिए उड़े भी। क्यों रहा है? करता नहीं तू? ना, मैं तो करूँ हूँ, जो तू कहे न्यू करूँ, मैं तेरे कहे तै बाहर ना कदे होया। घणी उसकी मेर ना लेवे, अर उन्हें बुला के ना, अर ये काट लो लाकड़ी, अर इन्हें ठा लो बाड़ ने, अर इन्हें भरोटी बांध लइए, ठीक सै? ठीक सै। अरे दोबारा अपनी भाण कै जाण का नाम मेरे आगे ले मत दिए। ना, जिकरा कोनी करूँ मैं। हाँ, बस। नू। हाँ। बस। इन्ने के खातर आई सै ना तू? मेरी बात सुणे, जितनी तन्ने टूम चाहिए ना, सारी ले ले, पर एक बात और बताऊं, आदमी की जरूरत ना राखिए। किसी बात करो, के हो गया? मैंने ऐसा के कर दिया? के कर दिया? रुपया दे कै आई थी के तू? थारा और म्हारा स्टैंड के है? तो रिश्ता तो थारी तरफ तै गया था ने। मेरे बाप ने नू कह दी, अक छोरा लाख रुपये कमावै है, अर तेरा बाप ने के करया? जब भी हाँ भर दी, मेरे ती देख्या भी कोनी। इन सब बातां का मन्ने ना बेरा, क्यों हाँ भरी, के बताया, के ना। घणी स्याणी ना बणे, इतनी सूधी दिखे ना, सै कोन तू। देख, बात इसी है, बाबू ने रिश्ता करया, मैं कुण हूँ हाँ ना करण आली, कुण हूँ मैं पूछण आली? तेरे बरगियां ने ना आच्छी ढाल जाणू मैं, जिसे लक्षण सै थारे। क्या कर दिया मैंने इसा? थारे तै उल्टी नहीं बोली। अर इसा कौन सा धन मांग लिया? जो थारी माँ ने घाल्या है वो तो पहर रही हूँ, अर कहोगे तो यो भी तार दूंगी, पर यूं तो मेरे बाप की इज्जत ना तारो थम। अच्छा, इज्जत भी हमें तारण लाग रहे हैं। अरे इज्जत तो थामने तार दी म्हारी। मैं हाथ जोड़ूं थारे आगे, कम तै कम न्यू तो देख लो, बाहर सारे सुणे, मेरी के इज्जत रह जाओगी? मेरी गलती है तो वा बताओ, या तो कोई गलती ना हुई ना कि अमीर घर में ब्याह होगा, तो या मेरा गुनाह है क्या कोई? अच्छा, घणी क्यों तू स्याणी बणन लाग रही है? छो ना ठावे, मैं न्यू कहूँ मेरे तै कोई उम्मीद ना राखिए तू, बता दी तेरे तै। आदमी हो मेरे तम, और किस उम्मीद रखूंगी मैं? तू मन्ने आदमी मान सके है, मैं तन्ने लुगाई ना मानू मेरी। सात फेरे क्यों लिए थे फिर? क्यों बैठा था मंडप में? सिर्फ मेरी माँ का कारण, मेरा बाप का कारण। क्यों? उनकी नीची ना हो जाए इस मारी। माँ का कारण पढ़ाई लिखाई हो सके है, नौकरी हो सके है, ब्याह ना होया करे, ब्याह तो लुगाई का ये संस्कार सै म्हारे। तो मेरे भी ये संस्कार हैं, जड़ै मेरा बाप ने कही मैंने ब्याह कर लिया, क्या गलत कर दिया? वो तो मैं जाणू हूँ, तन्ने क्यों ब्याह कर लिया, क्यों? तन्ने नू बेरा था, अच्छे सोना चांदी मिलेगी, बढ़िया ऐश करूंगी, पीछे किमे देख्या कोनी, आगे सब किमे मिल जाएगा। ठीक है, जिसा तमने सोचना है सोचो, बाकी मेरा दीन ईमान जाणै है अक मन्ने कितना बेरा था और कितना सोचा। और मेरी बात सुण एक और, यो बेड ल्याई सै, यो भी म्हारे रुपयां का ल्याई, इस खाट पर पड़ जाया करिए। ये चीज भी गिणाओगे के? हे भगवान, मन्ने विदा करदे नै बाबू कितना राजी हो रहा था ना, अक बेटी जिंदगी भर दुख देख्या है, टोटा देख्या है, पर इब मेरी बेटी राज करेगी। नू ना बेरा था अक बाबू ने सिर्फ रुपया देख्या है, इंसान ना देखे। माँ, देख कितनी टूम ले रही है। वो थारा भाई लाया। हाँ, लेके कित तै आया था? न्यू कह तन्ने मंगवाई है। अरे माँ। ना जीजी, मैंने ना मंगवाई, वो खुद ही ले आई थी। मैं तो इसने ठा कर धरूं थी एक। जितनी भी मुंह दिखाई आई है ना, उसमें ती एक भी अठन्नी तेरे ते दिखाई हो तो कि ले माँ यो आया है, यो ना आया। वो रहा पर्स, उसमें ही है। ओ, माँ, के कर रहे हो? जो तन्ने दीखै ना वो ही करूँ हूँ। इन टूमां पे और सब क्यां पे मेरा हक सै। कदे तू न्यू सोचे, मैं नई नवेली बहू आई हूँ और मेरी सासू और मेरा खसम और मेरी ननद सब किमे मेरा भोबो भर देंगे, तू भूल जाइए इस बात ने। और ये टूम और ये सब के माया तो क्यों मुट्ठी में लेगी मेरे छोरे ने, हैं? कब्जा करेगी इस घर पर मेरे छोरे पे। मैंने किसे ते कुछ ना कही। ओड ते ओड, ओड, ओड। और आज जिस नौकरी पर लाग रहा है ना मेरा छोरा, मेरी मेहनत पर लाग रहा है। मैंने ना मंगवाई सच्ची में। झूठ बोला है। अरे पहले दिन आके न जादू टूणा करे मेरे छोरे पे। कान खोल के सुन ले, पलक में हाथ दे दूंगी, समझ में आई? बेरा भी नहीं लगेगा, वो हाथ पड़े के लिकड़ेगा। हाँ, पर माँ तू, मैं क्यों मंगवाऊं थी टूम? मैंने क्या जरूरत? पर हमने के बेरा, तू क्यों मंगवावै थी और तू के करेगी? पर वो तो म्हारे एन टाइम पे म्हारे थैगी ना, तो के को दिया? धरूं थी, कड़े धरे थी? मैं सच्ची में से ये टूम तेरे ती अगर जब मेरे छोरे ने दी भी थी ना, तो तेरा हक बणा था जाके मेरे ती देवे, अक ले माँ, ये आपके बेटे ने दी है, इन्हें धर लो। पर ना, तू तो कुंडली मार के बैठे थी। तेरे ते क्यां ने देवे थी माँ? तेरे ते दे देवे तो इसका राजपाट खत्म हो जावे, या तो अपने भीतरले में भरे। इब्बे गए थे माँ, सच्ची में। इब्बे गए थे, इब्बे गए थे। इतनी इज्जत देवे मेरे छोरे ने। मैं तो खुश होगी, मैं तो खुश होगी। ये इज्जत इतनी देख ना, तू सोचा है मेरे छोरे ने और अपने पल्लू में बांध लूं, पर मेरे जीते जी ये काम कदे कोनी। समझ में आगी ना? समझ में आगी? सुन लिए कान खोल कर, इस भेजे में बैठा लिए इन बातां ने। कदे नू सोचे, आओ जी, खाओ जी और मेरे हो जाओ जी, होण को ना दूं। सुन गई? अरे ये मगरमच्छ के आंसू है ना, मन्ने जिंदगी में नहीं दिखने चाहिए तेरे। समझ में आ गई? इब जो तेरा दिन, तेरी रात, तेरा उठना, बैठना मेरे हिसाब ते चलेगा। समझ में आई? किसके हिसाब ते? किसके हिसाब ते? थारे हिसाब ते। हाँ, मेरी बिल्ली, और मैं जिस तरह कहूँ उस तरह ही म्याऊं म्याऊं करेगी। समझ गई ना? और ना समझे ना तो मैं समझा दूंगी। लेके चाल इन्ने। ले भाई, तावळे पहुंचा रोटी। सुना है? सुना है स्याणी। तावळा बाहर आ। ये पर तू नो सुनो था। बाद में कर लिए, आ जाएगा एक बे। इतना कर रहा है छानना। माँ ने बेरा पाट गया ना, टूट गई, मेरे सिर पर तांडव कर देगी। फिर टूट गई तो टूट गई। टूट गई तो टूट गई। मेरी बात सुन ले। हाँ। आज के बाद हाँ। इस घर का कोई भी काम, झाड़ू, पोछा, रोटी, सब्जी, बर्तन, किसे भी काम के तू हाथ नहीं लगाओगा। सच्ची? मजाक तो नहीं करे है? मजाक क्यां तै करूँ थी? जो सच्चाई है वा बताने लग रही हूँ। मैं कोई सपना नहीं देखूँ हूँ। एक मिनट, तू है। हकीकत है यार। हकीकत है। तो फिर तू सीखेगी सारे काम। चलो, बढ़िया हो जाएगा। सुथरा घर बस जावैगा फिर अपणा। कह्या करै ना, छोटे आदमियां की छोटी ए सोच। तू तेरी औकात तै बाहर सोच भी ना सकता। मैं ना सीखूं। तो फिर नौकरानी लगाओगे के? काम कौन करेगा घर का फिर? नौकरानी की क्या जरूरत है इस घर में? शालू, ए लिकड़ आओगी के क्यां बड़गी? हाँ जीजी, के बात होगी? बात या है, इस घर का जितना भी काम है ना, वो सारा आज के बाद तन्ने करणा है। झाड़ू, पोछा, रोटी, बर्तन, सब्जी, इतना सा भी काम नहीं बचना चाहिए। सारे घर की साफ सफाई बहुत ध्यान तै। ठीक है जीजी। के करण लाग रही है तू? पागल सै के? या इबे आई अपणे घरां अर सारे काम इस पै कराओगे? चुप होवेगा एक बारी, के तन्ने सारी इब्बे बता दूं? अर तू के खड़ी खड़ी मेरे मुंह कान देखै है? जाके काम लाग जा। तू अब बिराणी जाई है, क्यों उसनै परेशान करण लाग रही है? कै तो तू खुद कर ले किमे, कै फिर मन्नै कर लेण दे। तन्ने बहुत मेर आवै है, तेरी के औकात है जो तू मन्ने काम का लगा देगा? अर तू है तो किते तै कोन्या ना, आज मेरी माँ जिस गद्दी पे बैठी है ना, उस पे तू बैठा पावै। रहण दे, मन्ने तेरा बाप बणण का शौक भी कोनी। बेरा है किसा है तेरा बाप अर तेरी माँ, क्यों सांस लिकवावै है? घणी जबान लड़ाणी आ गई है, पर लिकड़े लागे हैं। इन्ने काटूं, उससे पहला अपने आप समझ जा। मैं तो घणा समझ रहा हूँ, लेकिन आज तू करण लाग रही है ना, बहुत गलत करण लाग रही है। के गलत करण लाग रही हूँ? तू सिखावेगा मन्ने सही गलत के हो है? बहू है वा इस घर की, अर उसका कर्तव्य बणे है काम करणा। हाँ तो प्यार तै समझाया कर ना, प्यार तै बताया कर, काम न्यू करणा है, इस तरह ढाल होगा। मैं कहूँ चला जा ना प्यार तै, तो मैं तन्ने बहुत समझा जाणू हूँ। जलन की बदबू आण लाग रही तेरे में तो। ओहो, सारे ज्ञानवान बण रहे हैं उरे, एक ती एक बढ़ के ज्ञान दे सकै है। यो बतावेगा मन्ने किस तै जलूं हूँ अर किस तै राजी रहूं हूँ मैं। राहुल, राहुल, क्या बात है? हैं? आंख्यां में पाणी? किमे ना बाबू। किमे ना? मैं तेरा बाप हूँ। तेरी शक्ल देख के न्यू बता दूँ, हाँ, बात के है। अक तू बतावेगा, तू के सोचै है? मन्ने किसी बात का बेरा कोनी लागेगा? बाबू, तेरे तै के बताऊं, तेरी खुद की कोन चालती। बताई उस इंसान तै जाया करे जिसकी घर में चालती हो। बेटा, इस बात का मन्ने बेरा है, अक इस घर में मेरी कोन चालती। फेर मन्ने न्यू भी बेरा है, अक मेरी औलाद मेरे कहे तै बाहर ना कोनी। बाबू, जब तो थारा फैसला मन्ने मान लिया था, पर थम मेरे तै एक बात बताओ, जो मैं पूछूंगा, झूठ तो नहीं बोलोगे ना? बेटा, जिंदगी में पहली बार तन्ने मेरे तै बात करी है, नहीं तो तेरी माँ की चाली है। अर तू आज बूझेगा तो मैं जरूर बताऊंगा। मन्ने ए मौका मिल्या अर कोई मेरे भीतर की बूझे है, कोई मन्ने भी समझे है। तो बाबू, बस इतना बता दो, यो रिश्ता थारी मर्जी तै आया है या फिर मेरी माँ की मर्जी तै? बेटा, कई बार फैसले लेवां हां ना, उसमें मर्जी कोनी देखी जावे। और रही बात मेरी मर्जी की, मेरी मर्जी कोनी थी, फिर के करूं? यो बालक देख्या ने, जब मन्ने न्यू लाग्या, अक पवन, जिंदगी में फैसला तेरा यो ही सही है। बाबू, तू भोळा ही रह गया। दुनिया के माँ बाप इतने तेज सै जिसकी कोई हद नहीं। वो अपनी औलाद खातर किमे भी कर सके है, कितना लालच में गिर सके है। तो रहण दे बाबू। तेरा कहण का मतलब है? बाबू, थमने गलत कोनी बता रहा मैं। जो गलत सै ना, और मेरा भीतरला जाणै बाबू, कौण गलत सै अर कौण सही। राहुल बेटा, इतना दुख मन्नै पहले कदे भी कोनी होया। जब तेरी माँ मन्नै किमे भी कह दिया करदी अर मैं सुण लिया करता, तो मेरी औलाद नै न्यू कहा ना, अक बाबू, तन्नै फैसला कोनी लेणा आया। और लागे। बाबू। अरे बेटा, किमे कहण की जरूरत कोनी, मैं सारी समझ गया। अरे तेरी माँ मन्नै नालायक समझै थी, कोई बात कोनी, छोरी मन्नै नालायक समझै थी। एक तू तो था जिसके सहारे मन्नै सोचा था कि मेरा बेटा है, आखिर मन्नै संभाल लेगा। मन्नै नहीं बेरा था कि मेरा बेटा भी मन्नै गलत समझ जाएगा। बाबू, तेरी तो कोई गलती काढ़ी कोनी मन्नै। मैं तो किसी और की बात कर रहा हूँ। मेरा बाबू कदे गलती नहीं हो सकता। मेरा बाबू जो भी फैसले लेगा, सोच समझ के फैसले लेगा। बस मेरी माँ तै डरै है, वो भी मन्नै बेरा बाबू। बेटा, तेरी माँ तै डरदा कोनी मैं, उसके चार हाथ कोनी। मैं डरूं हूँ समाज तै, इस दुनियादारी तै, कि लोग न्यू ना कहण लाग ज्यां, अक पवन बुढ़ापे में हाथ ठावै बीरबानी पै। बाबू, थाम भी अपणी कई बातां नै भूल जाओ हो। वो कह्या करै ना, करता गेली करै, अर पाप पुन्न तै के डरै। बेटा, कुछ बात है ना, कहावतां में आच्छी लाग्या करै। तन्नै तो मेरे संस्कार ले लिए। उस छोरी नै देख, उस बटेऊ नै देख, उनका के करूं मैं? अच्छा, चल घर। चलो बाबू। माए। हाँ। ये न्यूए डोले झांकती रहिए तू। अपणे काम सेती झांकूं सूं। तन्नै बेरा ना, ये बाला एक लाकड़ी नहीं छोड़ी उसनै, ठीक? अर ये ठासरे के धरे सैं, उननै देखूं थी। आले, आले बाला तो चुग देगी। वा बाला तो लाकड़ी लेके गई है। तेरे घर की चौधर कोई और लेण लाग रहा है, उसकै देख ले। किसकी इतनी हिम्मत होगी जो मेरे घर की चौधर है, मेरे तै छीन लेगा? इतनी हिम्मत होगी तेरी बहू की, और तो इस घर में किसे की कोन्या। पागल कुत्ते नै पाड़ ली के तू, हैं? मैं पागल कुत्ते ना पाड़ राखी, 2-2 घंटे तेरे छोरे गैल बतलावै है, दोनुआं की एक गुट होई रहै है इबे। फिर तू कड़ै मरया करै, हैं? कौन सी भांग सूंघ कै नै तू कुंड में पड़ जा जा कै नै? क्यों? तेरे तै कह रखी ना हजार बै, उस पर निगरानी रख्या कर। क्यां ती भाषण दिया करै तू छोरे धोरै? मन्नै बता, क्यां की निगरानी राखूं उन पै? सारा काम है वो 2 घंटे में बण जा है, फिर के करवाऊं? आए, पहला तो वे काम सारे दिन ना होया करते, अर इब ठाल भी पा जा है, छोरे धोरै बैठ जा है, के बात सै इसी? बात के होवै थी माँ? आदमी के लुगाई के काम करण का तरीका न्यारा न्यारा हो है। लुगाई उसे काम नै 1 घंटे में कर दे अर आदमी सारा दिन भी घोल दे। या बात तो तन्नै ठीक कही। फिर कोई बात ना, या इतनी ठाल पा रही है, मेरा के जाणा है। मैं तो तेरे बाबू नै कह कै नै दो खुल्ला और बंधवा दूंगी। जब देखूंगी उसनै ठाल क्यूकर पा जाएगी। तड़के तै सांझ, तड़के का खत्म होगा इतणै सांझ का चालू हो लेगा, सांझ का खत्म होगा इतणै तड़के का। माँ, दो खोला और बांध्यां तै बात कोनी बणै। फिर इब तू के चाहवै है, तू के करेगी? सारे काम मैं करूंगी तो। ये दिमाग नै तू भी लड़ा लिया कर कितै। माँ, मन्नै दिमाग लड़ाया है जब मैं बताण लाग रही हूँ। के लड़ाया तन्नै? आगे ना बक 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 मेरे आगे तो करण लगी, तेरे तो उसके आगे तेरी जबान नहीं चलती, क्यां ती? मेरे तो बतेरी जबान चालै है, अगले पर कह के द्यूं, तेरा छोरा जड़ में बैठा पावै है। मेरी बात सुण ले चुप होके। तेरे बेटे नै न्यू समझा दे कि या गलत लुगाई सै, आच्छी कोन्या, इन दोनुआं के मन पाटे रहेंगे। इसमें अपणा ही तो फायदा है माँ। पागल सै के? मैं क्यां तै पागल हूँ? देख, इनका रिश्ता भी बच्या रहेगा और अपणा काम भी हो जाओगा। और जै इन दोनुआं के मन मिल गए तो ये एक दूसरे की मेर लिया करेंगे। या बात तू ठीक कह है। आज छोरा ना बोलता, तड़कै नहीं बोलेगा, परसों नहीं बोलेगा, भाई कोई दिन तो इसा आवेगा जिस दिन तो दिल पसीज जाएगा छोरे का, कद ती दूर रहोगा। या बात तो साची है माँ, आदमी लुगाई ती दूर रह नहीं सकता, कितने दिन रह लेगा? कदे तो उसके मन में न्यू आओगी कि आखिर में तेरी लुगाई है, बात तो करके देख। सोचण आली बात है या तो। दिमाग तो लड़ाया तन्नै, पर वारी लड़ाया। मान गई तेरी बात, करूंगी यो एक काम। कर लेगी तो माँ फायदे में रहेगी, ना तो नुकसान तेरा भी है। मन्नै तो इस घर तै जाणा ही पड़ेगा। ना, मन्नै तो राहुल समझाणा पड़ेगा ही। ठीक, ठीक है, चल इब तू संभाल, देख वो के करै है, के नहीं करती। देखूं मैं तो जाके, करे के गी, उसके धोरे बैठी पाओगी फिर। फिर तू न्यारे पड़वा दे उनने, ज्ञान बांटण आ जाएगी, काम धेले का नहीं करे। माए, जूते ल्या दे ने। हाँ, ले आई। लो। टिफिन तो पैक कर दिया मैंने, बताओ नाश्ता उरे भी करके जाओगे के? मैं मेरा खुद का काम कर सकूं। हाँ, तो क्यों करोगे? आगे पीछे ना हांडे। अर ना मन्ने तेरे तै रुक्का मारया, मन्ने मेरी माँ तै कही थी। जब रोज यो काम करूँ और अपने आदमी की देखभाल मैं नहीं करूँगी तो कौन करेगा भला? तू चाहवै के है? नू बता दे मेरे तै। सेवा करना चाहूँ। मेरी सेवा ना करया कर, ठीक सै? या कोई बात होई के थारी? रोज की एक ही बात है। अपाहिज कोनी मैं। क्यों हो ताम अपाहिज? इसी बात तो माणस ने मुंह पे भी नहीं लेनी चाहिए। और मैं काम कर दूंगी, नू समझ लो, लुगाई ना, नू समझ लो कोई नौकरानी लगा रखी है। बस अपना आपा में तो खुश रहो कम तै कम। मैं अपना आपा में खुश हूँ, लेकिन तेरी शक्ल देखूं ना, मन्ने नफरत हो तेरे तै। क्यां तै, ऐसा के बुरा कर दिया मन्ने थारा, हैं? क्यों नफरत हो है? मन्ने तो ना होती नफरत, जबकि तुम तो रोज बुरा करो हो मेरा। मेरी बात सुन, जो ये तू मेरे काम करे है ना, मैं तेरा इस काम का आदी कोनी होना चाहता। मैं मेरा काम खुद कर सकूं। और तेरी सच्चाई का तो मन्ने बेरा है, तू मन्ने छोड़ के जागी एक दिन। क्यों छोड़ के जाऊंगी भला मैं? छोड़न खातर कोई ब्याह करया करे के? जब छोड़ने होते ने। और के बात बात पे कहा करो, रुपये का लोभ, रुपये का लोभ। वो तो तमने शुरू वाला दिन ही मेरे मुंह पर मार दिए थे। मैं उसे दिन लेके चली जाती। मन्ने ना जाना किते, मेरे बाप के भी इज्जत है और उसकी इज्जत खातर मरूँ इसे घर में गी मैं। तू मरेगी? अरे तू कोनी मरे शर्म तै, वो भी डरे है। क्यों? थम लोभी इतने हो। अरे उस तै के हो था धन तै? धन तो तन्ने अच्छा चाहिए, घणे रुपये चाहिए तन्ने। कुछ ना चाहिए मन्ने तो। ठीक सै, जितने दिन इस घर में, नू सोच रहे हो मैं जाऊंगी, कम से कम हूँ उतना तो सेवा कर लेने दो, अपना काम कर लेने दो मन्ने। चली जा, जा। ठीक सै, अर मन्ने जरूरत ना तेरे काम की, बता दी तेरे तै। बैग ले दूं थारा? ले आओ। ओ पित्तर, अड़ै चिण रख्या है, तेरी मड़ी बना रखी है के? हैं? जो क्याहें की सुध ना लेता, फोन ने तो धर दे, फूक दे ठा के। यो फोन में सैनी नरेंद्र बलहारा का नाटक आ रहा था, वो देखूं था, बढ़िया नाटक बना। देख लिया होगा ना, हाथ जोड़ ले तो, देख लिया तो ठीक। अरे मेरी बात सुन ले कान खोल कर ने। के? दो खोला और बांध दे। दो खोला और? क्यों, सपने आवैं हैं? सपने की बात कोनी सैनी, मैंने कहा एक म्हैंस है अपना, और दूध दाध ठीक दे, काम चल रहा है, दो भैंस और ल्याओगी, काम कौन करेगा? तेरा काम छुड़वा दूंगी, ठीक है? और काम तन्ने होता दिखेगा। या बहू क्यां ती ल्या रखी है, चिणनी है या तो न्यू अक देवी बनानी है? तो न्यू तो कहूँ, या एकली बहू कितना काम करेगी कि मैं घणी मेरा हो तो तू करवा दिया करिए, हैं? जितना कहूँ ना उतना ही सुन ले, इस तै अगाऊ ना पां धरे, ना पां कट जाया करे। सैनी, कदे तो मेरी मान लिया कर, सारी उम्र तेरी मानूंगी मैं, हैं? मेरे घरक्यां ने ना मानी मेरी, तू मंड दिया मेरे, इब तेरी मानूं। तू क्या चाहवै है? तू कहोगा तो मैं उठूं, तू कहोगा तो मैं बैठूं, हैं? तो सैनी, तेरा आदमी हूँ, तेरा ब्याह रख्या हूँ, थोड़ा ही बहुत तो मेरी भी न्यू ना देख मेरे। ना तो बस तो समझ जा, आंख्यां तै समझ जा कर, बोलूंगी तो बहुत कुछ कर दूंगी। ठीक है सैनी, तो सुनगी ना, दो खोला बांधनी है। अरे खोला तो बांधनी है, फिर न्यू हथेली बसर से मरी कुकर होगी, तो जाऊंगा, देखूंगा, भाळूंगा, टाइम तो लगेगा। के देखूंगा, भाळूंगा, जड़े तै पहलड़ी ल्याया था ना, अर 70 ढाल की डेयरी सै, कित चल्या जा, नरी सै, अरे उन म्ह तै किसी एक खोल ल्या। मन्ने काम करवाण तै मतलब है, दूध बेचण तै मतलब कोन्या, ना दूध पीण तै मतलब, समझ में आगी? अरे मैं न्यू कहूं था, डेयरिया में इसी भैंस पावांगे, पीसे भी लाग जाएंगे, और किमे खोला भी ना हो। पैसे भतेरे हैं, मेरा छोरा भतेरे कमावै है, तेरी गोज कोना खाली होवै, ना तेरी गोज कट्टै, समझ में आई? और ना वो बहू के घर तै कमावै। अब तू न्यू सोच ले, बहू का खर्चा घणा लाग जाएगा, तन्ने मेर बत्ती आती हो उसकी, मेरा छोरा रुपये देगा और तू भैंस ल्यावैगा, किसी ए थ्या जाओ, ठीक सै? और वो है लूली लंगड़ी भैंस ल्याके बांधेगा तो और बत्ती सेवा पाणी कर देगी वा। कहने का मतलब है, उस बालक का फांसी लानी। घणा मत बोले, ठीक है? इतना बोलेगा ना तो अच्छा कोना तेरे ती, तेरी सेहत ती। जितना कहूँ ना, उतना ही समझ लिया कर। ठीक है ले सैनी, मैं तो जो तू कहेगी न्यू करे जाऊंगा। और न्यू कहूं था, दो दिन हो गए, आसंग सी कोनी ना, थोड़ा गोलियां गालियां कर दे। क्यां का घोलिया कर दूं तेरा? खोला खोल ल्या, ठीक है, वो घोलिया आके ना पी लिए, वो दूध जो दूध लिकड़ेगा ना, उस समय घोल के प्या दूं तन्नै। ठीक है। खड़ा हो ले बे, बढ़िया बत्ते मन ना लावे। आसंग कोन्या, तड़के ते सांझ ती फोन में पड़्या रह तू, जब तेरी आसंग भतेरी हो जा है। रे एक नाटक देख लिया था, बढ़िया। एक की दो देख लिए, खोला बांध दे परे। चल परे नो। राहुल, राहुल, के बात, मैं बोलण लाग रही हूँ अर भाज्या जाण लाग रहा है, के बात? दिमाग तो ठीक सै तेरा, सुण्या कोन्या था के माँ बोलण लाग रही है? अर तू माँ तै मिले बिना तू कदे ना जाया करे, आज क्यूकर उठ रहा है? लेट हो रहा हूँ माँ। लेट हो रहा है, फिर रोटी राटी खा ली? रोटी खा ल्यूं, कोई दिक्कत कोनी, ऑफिस में। ऑफिस में तो खाओ तो दोफारे के नाम की खाओगा तू, तड़के के नाम की पूछूं मैं कि मैं थोड़ा बहुत करया है के नाश्ता पास्ता? नाश्ता में कल का पड़्या है वो उसमें, ये खा लूंगा मैं। और ना इसे मारूंगी, तू कद तै बासी खाणे लग गया, हैं? तो जूस पी लूंगा, के बात होगी माँ? अरे बणा के कोनी दिया के? नू बता ना, सीधी सीधी बात बता, क्यां ती तेरा माथा खराब है? बात नहीं बताता मन्नै। माँ, के रागड़ बताऊंगा तेरे ती मैं, तन्नै बेरा कोनी जिसी सै, यो किसका बालक बड़ गया है? भीतर होगी वा। मैं नू कहूं थी, मेरी बात ध्यान तै सुण लिए, जो मैं कहणा चाहूँ हूँ। इसी के बात है माँ, जल्दी बता, देख लेट भी होण लग रहा हूँ मैं। जो तू छो में आवै ना अपनी लुगाई नै, अर अपनी लुगाई तै, के लुगाई सै या, जो आदमी ती दो रोटी को बणा के दे सकती ना, ठीक आवै सै छो में। अर मैं तो नू चाहूँ उठती बैठती का दो चार देवै ना, तो वो और बढ़िया रहवै। अर इसके कारनामे तो मेरे स्यामी आ गए भाई। मन्नै सोची नहीं थी, सपने में भी नहीं सोची थी। अर किसे गरीब घर की मैं बेटी ल्याऊंगी, तो मैं सोचूं थी ले दाब में रहोगी, बढ़िया तरियां रहोगी, गुण श्यान म्हारे जिंदगी भर वो रहा होगा। कर के दिया इसनै माँ, बताओ भी की। बता दूंगी ना, तेरे पायां तले तो जमीन खिसक जाएगी। या सब दिन ते फोन पर लागी रहेगी। अर मंजीता नै भी सुणी थी, बेरा ना किस तै के कहवै थी, हाँ, 12 बजे सी आ जाइए, उड़ै नदी धोरै, नदी धोरै कहूँ, वो जोहड़ सै, जोहड़ धोरै मिल लिए। इब मन्नै नी बेरा भाई, या जाओगी कोडाणा, अर कोडाणा तै आवेगी, या जावै तो है, नू कह के तो चली जाए, माँ, मैं गितवाड़ में जाऊँ सूं, अर फिर आवे है वारी। पर मन्नै सोच्या ले भाई, काम गितवाड़ में घणे हो ज्या सै, अर के बेरा नुआ टाइम लाग गया हो। अर फेर एक दिन मेरे ती वा बतावै थी, सुरजे की बहू, वा भी कहवै थी, हाँ, ये थारी बहू कित जा रही थी? मैं कित ना जी जाड़े होगी, घर ना रह, हमारे तो 24 घंटे इसी तै छाती तले के सै। वा भी नू बोली, आए, मन्नै तो गितवाड़ में कोई खड़्या देख्या था, किसे गेल्यां बतलाण लाग रही थी। ये मेरे तो समझ में कोन्या आंती भाई, मेरा तो सर चक्कर खाणे लाग ज्या है, इसके बारे में सोचूं सूं तो। ठीक सै माँ। बेटा, मेरी पूरी बात कड़ै होई है, एक आधी बात और रह रही है जो तेरे ती बताणी सै। कोई बात ना बेटा, सांझ नै आओगा, सांझ नै बता दूंगी। मेरा के जा है, लेके भीतर में बैठी रहूंगी बस। के सिस्टम सै? कितनी जगह टोह्या, नू बता दे एक बारी पहला तू। किमे काम था के? काम था? काम था जब मैं तो पूछण लाग रहा हूँ। बता। अरे क्या तो थोबड़ा लटका रहा है? अरे किमे ना, छोड़। छोड़? यार, तू मेरा दिमाग और खराब करे है। तेरा नू मुंह देखे पाछै ना, मेरा माइंड और खराब हो जाए सै। यार रवि, इसी कोई बात कोनी यार, मैं तेरे तै क्यों लुकाऊंगा कोई बात? पहला मैं बदलाव आ गया राहुल तेरे में। तेरा ब्याह है ना, जब पाछै तो मैं टोहण लाग गया तन्नै। अरे नी, तू मन्नै टोहण आया करदा। रवि, दोस्त नहीं, भाई मानूं तन्नै मैं। मन्नै एक फैसला लिया है, जो तेरी भाभी है ना, इसके गैली मैं और कोनी रहना चाहता। बस मैं लेऊंगा तलाक। यार, घर नै जाऊं ना, मन्नै उस लुगाई में तो घिन आवे है। समझ में नहीं आ रहा के करूं। एक बात समझ में नहीं आई राहुल मन्नै, तन्नै या के सोच के बात कह दी भाई? जब भाई ए मानै है ना, तो फिर तन्नै के समझ्या? का तो पूरी बात बता दे मन्नै, या बात नू सै। तो फिर तो बता तो दे, मैं उसनै छोड़ना चाहूँ हूँ। क्यों छोड़े है रे? जो घर में चाल है ना सिस्टम, जरूरी कोनी वो ए सच हो। राहुल है, तू मेरी एक बात मान ले भाई, ऑफिस नै तो दे छोड़, अर घर नै संभाल ले। रवि, ऑफिस नै क्यों छोड़ दूंगा यार? तन्नै नू बेरा है, आड़ै कै साल तै जॉब लाग रह्या हूँ मैं तेरे। अरे नू छोड़न की कोनी कहंदा मैं, मैं नू कहूँ हूँ, घर तै तो ऑफिस का नाम लेके आ जा, अर घर का चुगरदर हो, देख के चीज हो रही अर के नहीं। ऑफिस वाला काम तो मैं संभाल लूँगा आड़ै। अर आख्या देखी चीज सही रहा करे भाई, दूसरे की सुनी होड़ी तो ढूंढे जुड़वा करे सै। अर फेर यो फैसला ले लिए तू। तू ठीक कह रहा भाई, मेरे समझ में आ गई अब तू के कहना चाहवै है। फत्ते के करेगी? करूँ के? मैंने सोची एक दातन तोड़ लूँ है, पर या थ्याती ना मेरे। कुर्सी तोड़ के देनी है साइड में। ना, कुर्सी ना चाहिए तो मन्ने। क्यों? कड़वी हो है या? तो चीनी मिला के लाऊं इसमें? ना। फिर? एक तो थारी मौज हो रही है, ठाली रहो घरां कती। ठाली रहूं था, इब आगे ना रहूं। क्यों? इब आगे के करोगे? सुरेश है ना, महतो वाला छोरा। उसका फोन आया था आज। फिर के करेगा वो? वो कोन करे कुछ भी, करना तो मन्ने ही है। के करना है? म्हारा गांव के सारे एक फैक्ट्री खुली है नई। तो उन्होंने कहा था, वैकेंसी खाली है, और मेरे कागज उसके धोरै पड़े थे, उसने लगा दिए बिना बताए। अच्छा। अब मेरी नौकरी पक्की हो गई उड़ै। तनख्वाह कितनी मिलेगी? स्टार्टिंग में तो न्यू कहा था भाई, 10 या 12 ही मिलेंगे, फिर आस्ता आस्ता एक्सपीरियंस होता जाएगा और बढ़ते जाएंगे। जा तो फिर। हाँ, तो मैं एकला थोड़ी जाऊंगा। तो और तेरे गैल कौन जाओगा? तो तू भी तो चलेगी, तू आड़े एकली के करेगी? तेरे 10-12 हजार की नौकरी खातर उत पड़ी रह के मेरे ते भांडे कोनी मंजे। तेरी माँ रांड नुए चाहवे थी जो तू करण लाग रहा है। देख स्याणी, मन्ने कुछ भी कह ले, मेरी माँ ते गाल दे के ना बोले। हाँ, तेरी माँ ताई के मैं क्यों कहण देगा? आजकल तेरी बात जो होण लागी उन तै, वे सिखाण जो लागे तने। माँ ने कुछ भी ना कहा मेरे ताई। रहण दे ने, जो जितना कह सके है ना, मैं आच्छी ढाल जाणू हूँ। तेरी कसम जीता। 10,000 की नौकरी में घर का खर्चा भी कोना चले। आड़े पड़्या कती मुफ्त में रोटी खा रहा है ना, वे भली है उन तै। न्यू मुफ्त में कै दिन खावांगे आड़े? अपनी कमाई तो खाना ही पड़ेगा एक दिन। हाँ, इब तो बड़ा ने कमा के खा रहा था। और मेरे माँ बाप ने, भाई भाभी ने तेरे ते किसे ने किमे कही है के, जो तने इतना जल्दी जाने का फैसला ले लिया? हाँ, कही है। फिर इन मत नहीं, मेरी अंतरात्मा ने, मेरे जमीर ने, न्यू बैठ के अच्छा ना लागदा खाना। तो एक तर लागता है, मैं तो तेरे गैल जाऊं कोना। तन्ने जो किमे करना है ना, कर मेरी ओर तै। तो स्याणी, तू खुद समझ जा, अपने बालक भी होंगे, वो आड़े नाना नानी के धोरै रहंगे के? हाँ? अपना घर बार, अपने दादा दादी धोरै, उन्हें कुछ ना चाहिए? उसके दादा दादी ने कुछ नहीं चाहिए, तो उसने के चाहिए फिर उन तै? तन्ने सब कुछ चाहिए है, तेरे कारण मैं आड़े पड़्या हूँ। कोई बात कोनी, तो मेरे कारण भी पड़ा रहा, इतने दिन रह गया तो। इब ना, ये पानी सिर तै ऊपर जा लिया। इब ना ने, तो देख, दही बरगा रास्ता पड़ा है, जा सके है। तेरा आखिरी फैसला है कि कोन जावे? हाँ, कोनी जाऊं। एक बार फिर सोच ले, घर उजड़ जा रहे हैं बातां में। एक बात बार बार दोहरानी मन्ने अच्छी कोना लागती। ना जाऊं, ना जाऊं, ना जाऊं। हाँ तो ठीक सै फिर, मैं जाऊंगा। रह आड़े बस एकली तू। जा फेर, मन्ने कद कही है तेरे ते तू रह रे। और सोच लिए, 10,000 में तेरा खर्चा भी ना चलेगा ना, रोता उल्टा आओगा इस घर में। और बड़न नहीं दूंगी, धक्के मार के घर तै बाहर काढ दूंगी। कोई दिक्कत ना है, मिर्च रोटी खा लूंगा, भूखा रह लूंगा, नौकरी चाहे मिलियो चाहे ना मिलियो, फिर बावड़ की आड़े पां ना टेकूं मैं। ठीक सै ना? ठीक सै, जा, के चाहवे है? तेरे घर ना जाके तेरे घर का धंधा फूकूंगी। मेरे बस का ना है यो काम ही। हाँ तो क्यों करे तू? माँ की सिखाई म्हारी है ना? मैं तो न्यू ए सिखाया में रहूंगी। इब चला जा उरे ते बेशक, मन्ने तेरी कोई जरूरत कोन्या। मैं चला जाऊंगा और बावड़ी के उल्टा नहीं देखूंगा फिर। मैं कहूँ उल्टा आवेगा तो भी ना आण दूं मैं। आऊं कोनी। तू है जिंदगी फिर जो उल्टा आऊं तो। जा ने, आज ते पहला ना थूके तने इसी जिंदगी पे। देख्या ना जियो अपने आप पे आला। माँ, 12,000 रुपये के ऊपर यो घर छोड़ के गया है। जब दोबारा आ गया ना, तो धक्के मार के काढ दिए। इस घर के भीतर उसकी जगह नहीं है कोई भी। मैंने को तू इतनी बात ही बुलावे क्या थी, पहले धक्के मार दे, जरूरत क्या में सै उसकी? आड़े वो ना फ्री का ना खा था, इब कमाओगा ना जब बेरा लाग जा, दोबारा नहीं जीभ गेरता, आड़ा आ जा तो देखिए। हो जान दे ना, ये चौड़पन है ना, आप पे भीड़ा हो जाएगा। ठीक है, धरती भीड़ी आओगी। राम राम जी। राम राम। सालू। हम कोना दिखते? दिखो जी, तो राम राम कर तो ली। राम राम। शालू ते बोलना जरूरी है के? हम भी बुला सकां उसने तो। तो के बात थी, छोरी है मेरी। फिर हमने के कही है? बाबू, राम राम। राम राम बेटा। या भी त्यार बैठी थी म्हाण खातर। नू ना के बाहर सासू ननद बैठी, पहला वे बोल बतला ली। ना, चुगली चाल है ना फोन पे। ये 24 घंटे फोन पे के चाल है? बाबू मन्ने इब खा लिया, बाबू इब मन्ने बगा दिया, ये चाल है। के लेकर आ रहा है बैग में? बेटी, सीधा ले आऊं छोरी का। ए माँ, एक दर्जन केले भी कोना और एक चीथड़ा पड़ा है इसके में। इसने के धोक मारेगी? जीजी, दिमाग खराब हो रहा है के थारा? हाँ, म्हारा तो दिमाग खराब हो रहा है। जब ना एक में लेण का ब्योंत था, तो इस घर में आणा जरूरी था के इसने? अरे! किन्ने इस घर में आवेगा, क्यों नहीं आवेगा? ल्याण की? मैंने को फोन पर नू भी कह राखी, बाबू तू आ जी यार, मैंने गड्डी तैयार कर राखी है, बैग में चपक दे ही ना घाल दूंगी। चौधराणे, किसी बात करो हो? जिसी आवे उसी करूंगी मैं तो। सही कहो हो, तमने इसी बात आवे। और इसी नीत थारी हो सके, मेरे बाबू की ना। नीत तो थारी हमने शुरू में देख ली थी। ठीक है, अरे बाप ने के होया करे, अरे छोरी का घर भरण की सोचा रहा, तू तो रताण पर लाग रहा है, रताण पर लाग रहा है। कौड़ी ना लिए मेरे बाबू ने। आज जीजी, हद में रह के बोलिए, मन्ने बतेरी सुन ली, अपने बाबू ते कुछ नहीं कहण दूंगी मैं। हाँ, म्हारे ते तो म्हारी हद दिखाई देगी, तेरे बाप ते तेरे ते किसे ने हद कोना दिखाई थारी। फालतू ना जबान ना लड़ाइए, ठीक है ना? औकात तेरी और तेरे बाप के ना आड़े गिणवाए दूंगी। रहण दे माँ, जे ये हद है ना अपनी बेटी ने बताती ना तू, आज इसका ढूंढ बस जाता है, एकली ना पड़ी रहती है, पीहर में पड़ी। एकली पड़ी। मैं कम से कम सासरे में तो हूँ, या तो सीख दी मेरे बाबू ने। यो सासरा किसका है? हैं? मेरे धणी का। तेरे धणी का है, वो छोरा मेरा सै। धणी तो तेरा पाछा होएगा। इसका सासरा कित सै? फिर पीहर तो अपने घर में रहेगी। छोरी ब्याही थी पीहर में कोई ना होया करे, वो होया करे जिनके ऊत जा रही हो। अच्छा। हाँ। इतनी जबान चाले तेरी, नू कर लिकड़ आड़े तै। क्यों? तू अपने बाप गेल ना पीहर में। ना तो के करे, हाथ तोड़ेगी मेरे। मैं बता रही हूँ। हाथ तोड़ेगी मेरे। छोड़, माँ। चल, चल, चलो लिकड़ो आड़े तै। माँ, मार दे धक्के, धक्के, जो हाथ मत ना लगाओ, माँ। हाथ ना लगाऊं तेरे, हैं? बात सुन ले कान खोल के। मन्ने या छोरी नू तेरी ब्याही थी अपने घर में, अक इसकी जबान ना चलेगी और मेरा छोरा मेरे काबू में रहेगा। पर देख लिया, आज इसकी जबान लिकड़ गई, ठीक? और इब मन्ने तेरी छोरी की जरूरत कोना, लेकर ना और चल्या जा आड़े तै। चल। घटिया सोच के लुगाई है ना तू। बेरा लागी ना। फिर तुम घटिया आदमी ना हो के जो हमारे घर में आ रहे? ना बोले बेटा, चल आ जा। हाँ तो ले जा, पां पकड़ूं तेरे, अपने ने ना ये बैग में घाल ले जा, जा। चौधराणे, बहुत गलत कर रही है तू। माना हम गरीब हाँ, लेकिन किसी गरीबी का मजाक नहीं उड़ाया करें। इस गरीबी की पोटली बांध कर ना अपने सर पे धर के अपने घरां घाल लिए, ठीक है? पैर की धूल मन्ने माथे में ला ली, समझ में आई? चाल ते बड़ा के खड़ी खड़ी के तमाशा देखना। राहुल, बढ़िया भाई। क्या हो गया बेटा? आज घणी बोल पड़ी बेटा या, हाँ। बस हद होगी आज। हाँ, हद तन्ने भी कर दी। तू तो अपने घर में डस गई, नागण सै तू। किसी बात करण लाग रहा बेटा, मैं क्या की नागण? नागण तो या सै, इसने दूध प्या प्या के ना हमने नागण तन्ने या बणा राखी थी माँ मेरी नजरां में। नागण या नहीं। तू ठीक तो है ना तेरे? मैं ठीक सूं माँ। तू तो ऑफिस में गया था, आड़े क्यूकर? माँ, मैं ऑफिस में गया था तेरी नजर में। मैं तो ऑफिस की एक हफ्ता तै छुट्टी करण लाग रहा हूँ। क्यों? मन्ने या सच्चाई क्यूकरे बेरा पाट जा, अर वा सच्चाई आज आई है मेरे सामने। के बोलण लाग रहा भाई तू? ये दोनों बाबू बेटी माँ तै बहुत घणी फालतू बोले थे। चुप हो जा, बड्डी है, खामखा पिट जाएगी, हाथ उठ जाएगा। बेटा, तू किसकी बात मानण लाग रहा है? म्हारी बात पर तेरे विश्वास कोना होता के मैं झूठ बोलूं? मंजीत झूठ बोला है? अरे झूठे तो ये है दोनों बाबू बेटी। घणी सफाई ना दे, घणे साल विश्वास कर लिया मन्ने तेरी बातां पे, पर इब नहीं। तन्ने इसतै दिक्कत है ना? इसने काढ थी तू, इब इसके गैल गैल मैं भी लिकड़ूंगा। तू कित जाओगा? तू आड़े रहोगा मेरे धोरै। खबरदार है, जै मन्ने रोकण की कोशिश करेगी तो भूल जाऊंगा अक तू मेरी माँ है। राहुल बेटा, मेरी बेटी मन्ने भारै कोनी, अर मैं हाथ जोड़ के कहूँ, म्हारी मारी अपना घर ना बिगाड़। आप चिंता ना करो बाबू, आपकी के गलती है? गलती तो किसी और की है। ना बेटा, तू किते ना जाना तू। राहुल, राहुल, कित जाओगा बेटा तू? घर यो हक तन्ने खो दिया। तू किसी बात करण लाग रहा? क्यां तै हक खो दिया मैंने? चल सैलो। भाई, होगी म्हारे पे गलती। राहुल, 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 आ जा, हम सारी गलती मान लेंगे अपनी। तू आ जा ना बेटा, हम क्यूकर रवांगे इसके बिना? गया वो, इब कोनी आवे, और गलत तो आपां ने करा है उसके साथ। इसमें राहुल की के गलती थी? और तू बेटी के मोह में पागल होगी, तने कदे मेरे ते अच्छी शिक्षा कोना दी ना। मैं भी आज के दिन अपना घर बसाऊं है और तेरा भी घर ना उजड़े। ठीक है, सारे गलत काम तो मन्ने करे हैं, जिनकी वजह से आज मेरा छोरा भी मेरे तै दूर हो गया और तेरा घर भी उजाड़ने वाली मैं हूँ। चल। हाँ, के करना है?